नाज़रीन, हैदराबाद समेत सिंध के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में गजगोड़ ऐं वॾफुड़े सां तूफ़ानी बरसात जो सिलसिलो जारी है। केतिरनि इलाइक़नि में बिजली जो निज़ाम दरहम बरहम थी वियो। शहरी तोड़े ॻोठाणा केतिरनि परेशानियुनि खे मुंहुं ॾियण लॻा, जॾहिं त रोडनि ऐं रस्तनि ते पाणी तलाउनि जियां बीहजी वियो आहे। कराची समेत अंदरूनी सिंध जे केतिरनि नंढनि वॾनि शहरनि में हल्की तोड़े ज़ोरदार बरसात जो सिलसिलो जारी है, जंहिं सबबि गर्मी जो ज़ोर टुटी वियो आहे। कुंडरी, बुलड़ी शाकरी, बदीन लाड़कानो, ठट्टो सिजावल, गोलाची, चोहर जमाली, पिंगरियो, घोड़ाबारी, मीरो खान, सेराणी, खोसकी, नंदो, शादीलार, जाती, कड़ियो घंवर, डीपलो, नवकोट ऐं दौदापुर में भी वॾे फुड़े सां बरसात जो सिलसिलो जारी है। तलहा, टंडोबागो, दादू, नौशेरो, फेरोज़, ठारो, शाबेरिया सिटी, फुलजी स्टेशन ऐं ॿियनि शहरनि में तेज़ हवा सां गॾु वसकारे सां गर्मी जो ज़ोर टुटी वियो। भेटशाह, चंबड़, पडीदन, मिठियाणी, भानसीदाबाद ऐं भरपासे जे इलाइक़नि में किथे तेज़ त किथे हल्की बरसात सां मौसम ख़ुशगवार थी वई।